को भी डोर ना है के राहे जेका मुझी मदद करे न मुखे न मारो मुखे न मारो ना तू जुदी ना मुखे न मारो मकारी ना केरा ही तू तो कहते कहीं बदुआ खुदा इन गाल जो वाहिद शाहिद है मकारी ना मुखे वडेरे रागुना जंजीरन में कैद कयो है मुखे तो समझ में गाल कोन थी अचे तो वडेरे तो के छो कैद कयो है मां ते इते मासूम न्याणन के पढ़ाण आई हुई गोठ में शौर पैदा करन आई हुई आई वडेरे की यो गाल बर्दाश्त न थी मुखे बेगुनाह ते कैद करी छडियो थस मुंह तो के आजाद करे छडियो है हाने तू भरी वनी सगी थी अच्छा तू रात जो मुखे इता बाहर कड़ी मारन जे इरादे सा त ना आयो ही मां बुने वडेरे जो पुट है पर तू घबरा न मां भी शहर मां पढ़ी लिखी आयो है मां जालिम ना आया पर मुखे या खबर नहीं त हिते इल्म पिराइंदड़ उस्तादन के जंजीरन में जकड़ियो थो ने अज मां एक उस्ताद जे अॻियां पाण खे वॾो शर्मसार थो सम्झां मां तोखां केतिरी बि माफ़ी वठां न त बि घटि आहे मां तोखे सुभाणे त आज़ादु कराईंदुसि ऐं मां ई तोखे इंसाफ़ ॾियारींदुसि हा मां तोखे इंसाफ़ ॾियारींदुसि हींअर राति घणी थी चुकी आहे ऐं वरी तोते को ॿियो न भोतान लॻी वञे मां नौकर खे चई तुंहिंजे रहण जो बंदोबस्तु कयां थो सजावल छत मुझ में आ गए छा थियो सजावल बुधाई छो न थो आखिर छा थियो केड़ी गलती थी है मुखा जो मुखे दिसी मुंह तो फेराई मुखे या खबर हो जिहाद तू जालिम वडेरे जी धी आई मां तो सा मोहब्बत ही न किया हा मुंजो पी जालिम है तो इन में मुंजी केड़ी गलती है आखिर थियो छा है तुझे पी असा जे दोस्त अकबर के कारो करे मारे ए मुजी भेण के कारे जे इल्जाम में हवेली में कैद करे रखियो तस छा इन जालिम मुंजे बा अकबर के कारो करे मारे छडियो है आई तुंजी भेण के कारो करे कैद कयो है न मां नथी मन्या ये कूड़ा है ये न तो थी सके हाँ हाँ यो सच है मुजी भेण के कैद करे अकबर के मारे वथस तब मुखे भी ते सांकर मुखे भी घुटना ने मारे चढ़ मुखे भी अरे सालम ने थी चवराड़ का तो भलो है तो मम्मा ही वना मुखे दुख हिने गाल जो ना है तो तू मुखा जुदा थी विने दुख तो हिने गाल जो है जो अकबर मुझे सिक जो भाव होयो मुखे पंजे सगे भाइरन का भी वधिक प्यारो आई तुंजी भेड़ जण तो मुंजी भेड़ होई ये मागर मचा गोड़ा नवा ये समझ अज का वठी सजाओ तो लाए मरियो सजावत